माई शेरावा के खोजे आता पाता बोली नारद मुनि काहे जी घबराता नारद मुनि काहे जी घबराता दुर्गा माई शेरावा के खोजे आता पाता बोली नारद मुनि काहे जी घबराता देवी माई के मन बडराई गइल बा लागे बाघा मोर कहां तो हेराई गइल बा लागे शेरावा मोर कहां तो हेराई गइल बा लागे बाघा मोर कहां तो हेराई गइल बा लागे बाघा मोर कहां तो हेराई गइल बा लागे बाघा मोर कहां तो हेराई गइल बा ध्यान में रही माई के करत जगराता हो करत जगराता देवी माई आवत होइहन कहां वाला पाता हो कहां वाला पाता ध्यान में रही हम करत जगराता देवी माई आवत होइहन कहां वाला पाता पूजा के सामान कुला आई गइल बा लागे बाघा मोर कहां तो हेराई गइल बा लागे शेरावा मोर कहां तो हेराई गइल बा लागे बाघा मोर कहां तो हेराई गइल बा लागे बाघा मोर कहां तो हेराई गइल बा Recording Studio Go. लागे बाघा मोर कहां तो हेराई गइल बा राइटर संजीव पसैया खोज झटा पट हो बीरजेश नेपाली माई के खोली द कपट हो राइटर संजीव पसैया खोज झटा पट हो बीरजेश नेपाली माई के खोली द कपट हो देवारा शंभुआ के बवैनी धैले बा लागे बाघा मोर कहां तो हेराई गइल बा लागे शेरावा मोर कहां तो हेराई गइल बा लागे बाघा मोर कहां तो हेराई गइल बा लागे बाघा मोर कहां तो हेराई गइल बा।